विच हिकु सजण बनाया वो भी गुरबत साम न सकी मेरा पसंदीदा शेर सारी जिंदगी विच हिकु सजण बनाया वो भी गुरबत साम न सकी ਜਿਹੜਾ ਆ ਕਾਇਨਾਤ ਦੀ ਕੀਮਤ ਦਾ ਮੁੱਲ ਪਾ ਇੱਕਦਮ न सकी वाह ਤੇ ਜਿਹੜੇ ਪਿਆਰ ਮੇਰੇ ਦੇ ਵੈਰੀ ਹਨ ਉਹਨੂੰ ਕਰ ਨਾਕਾਮ न सकी ਸਾਰੀ ਉਮਰ ਫਰੀਦ ਦੀ ਸਿੱਖਦਿਆਂ ਸੜ ਗਈ ਕਰ ਅਮਨ अमन फराम न सकी वाह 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 न सकी वाह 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 कर अमन फराम न सकी वाह क्या बात है क्या बात उस्ताद जी क्या बात वाह ਯਾਦ ਤਾਂ ਆ ਵञनि यार कोई निकोने गल सम्या च सलाम सिर्फ तो होया तकलीफ बड़ी हो ਜਿਹੜਾ ਨਾ ਉਹ ਮੈਂ ਸਮਝਿਆ ਨਾ ਪੰਜ ਸਾਰੀ ਗੱਲ ਪੁੱਛਣਾ ਭਾਈ ਵੀ ਛੋਟੀ ਬੜੀ ਗੱਲ ਹੈ ਮੈਂ ਕੁੱਤਾ याद है बेशक मैं खुदा की कसम को नहीं पता मैं रोटी कबाड़े खाधी